नाज़रीन अवामी न्यूज़ में खबरों सिलसिलो जारी है। इन वक्त के मुंबई में खबर ॾींदा हलूं त नार्कोटिक्स कंट्रोल ब्यूरो NCB बॉलीवुड किंग शाहरुख खान जे पुट आर्यान जे ज़ब्त कयल मोबाइल फोन जे व्हाट्सएप चैट में अहम शाहिदियूं हासिल करे वरतियूं आहिनि। भारतीय रिपोर्टनि मूजिब NCB इख्तियारनि आर्यान समेत गिरफ्तार ॿिनि माण्हुनि जे व्हाट्सएप चैट में हैरान कंदड़ ॾोह क़बूलण वारो मवाद हथ करण जो इंकशाफ कयो आहे। नार्कोटिक्स कंट्रोल ब्यूरो ॿुधायो त आर्यान जे मोबाइल फोन जे व्हाट्सएप चैट में मनशा जी ख़रीदारी जे लाइ अदायगी जे तरीक़ेकार ते ॻाल्हि ॿोल कई वई आहे, जंहिंजे लाइ हिननि मुख़्तलिफ़ क़िस्म जा कोड इस्तेमाल कया आहिनि। होॾां आर्यान खान जे वकील दावा कई आहे त पुलिस खे वटांस कंहिं बि क़िस्म जी मंशियात हथ न आई आहे। ॿिए तरफ़ भारतीय मीडिया इंकशाफ कयो आहे त आर्यान खान जांच दौरान NCB खे इहो बि ॿुधायो आहे त वालिद सां मुलाक़ात लाइ सेक्रेटरी खां वक़्तु वठणो पवंदो हो। आर्यान खान जो चवणु हो त वालिद केतिरनि ई फिल्मुनि जी शूटिंग में मसरूफ़ हो, इन करे साणस मुलाक़ात लाइ पहिरीं सेक्रेटरी पूजा सां राब्तो करणो पवंदो हो, पोइ इहा वक़्तु ॾींदी हुई। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।